प्रयत्न आदिवासी युवा वर्ग का एक संगठन जो पिछले लगभग 11 वर्षों से लगातार कोशिश कर रही है कि आदिवासी क्षेत्रों के युवाओं को उच्च शिक्षा प्राप्त हो सके। इसी कोशिश के बाद आज लगभग 200 आदिवासी युवा जो डुवर्स और तराई क्षेत्र के हैं, उनको बड़े बड़े यूनिवर्सिटियों में जैसे कि दिल्ली यूनिवर्सिटी, मुंबई टीआईएसएस यूनिवर्सिटी, हैदराबाद, मैंगलोर, विश्व भारती, गुवाहाटी आदि जैसे यूनिवर्सिटियों में पढ़ने का मौका मिल रहा है। पिछले दिन इन्हीं विषयों को लेकर इस संगठन द्वारा एक विशेष बैठक की गई, जो कि वार्षिक बैठक के रूप में की जाती है, जिसमें डुवर्स और तराई क्षेत्रों के युवाओं के साथ साथ उनके अभिभावक भी इस सभा में जुड़े थे। तो आइए देखते हैं आखिर प्रयत्न क्या है। जोहार, मोर नाम सूरज उरांव और मैं चिलोनी चाय बागान कर हूँ और मैं टाटा सामाजिक विज्ञान में कर स्टूडेंट है को एम ए कर स्टूडेंट है को और मैं प्रयत्न एक ठो आदिवासी युवा संगठन है उकर मेंबर है को। और काइल कर जे हमार प्रोग्राम रहे, वो प्रोग्राम कर उद्देश्य ये रहे कि हम साल भर में का कुछ कर ली उकर में हमें उ दिन हमिन कर डिस्कस होवेला। उ दिन हमिन जे हमर गार्जियन मन नावे ना उ मन के हमिन शेयर करेलु, मन से उमन से राय लेविला। और इकर में और भी स्कॉलर मन आहन, पीएचडी स्कॉलर मन आहन, उमन भी इकर में जुड़ेल, तो उमन भी हमें भी कुछ प्रयत्न कर मेन उद्देश्य है कि जे जितना भी हमारे यहाँ बगान के स्टूडेंट मन आहन उमन के हमिन हायर एजुकेशन सके ज़्यादा से ज़्यादा स्टूडेंट मन के जोड़े कर हमर प्रयास के हो। और एखन तक ले हमारे यहाँ से लगभग 178 स्टूडेंट मन लगभग इंडिया कर प्रेस्टिजियस यूनिवर्सिटी में पढ़ाई, जैसे कि अजीम प्रेमजी यूनिवर्सिटी, टाटा सामाजिक विज्ञान संस्था मुंबई, एक चार ठो कैंपस है, चारों कैंपस में हम वहाँ से पढ़ाई करते हैं, गुवाहाटी, तुलजापुर, हैदराबाद और उसके बाद में दिल्ली यूनिवर्सिटी, अम्बेडकर यूनिवर्सिटी, विश्व भारती। और हमर यहाँ से जे गाइड करे के मेंटर मन आहन वो जेएनयू से भी आहन और विभिन्न विभिन्न यूनिवर्सिटी से हमिन कर मेंटर मन आहन, जे मन हमिन कर यहाँ जे युवा मन आहन, जे मन एखन कॉलेज गोइंग स्टूडेंट मन एखन उमन के उमन गाइड करे ना। लगभग हमें एखन ये जे प्रयत्न है, प्रयत्न बहुत कठिन तरीका से ये प्रयत्न बन है कि हमें 2009 में इठो 2009 से इठो शुरुआत हुई कर एक ठो छोटे से गांव में कुछ लाइक माइंडेड पर्सन मन जुड़ के, मतलब अपन इच्छा शक्ति, अपन इच्छा शक्ति कह सकिल और अपने कर कुछ प्रयास से ई प्रयत्न ठो आई जेखन खड़ा होलक। और ई प्रयत्न चाय बागान कर इतना स्टूडेंट मन के एखन बाहरे सपोर्ट करे सकत है, उन के गाइड करे सकत है। ये लगभग 2009 में जब हमिन एक ठो प्रोग्राम फेलिसिटेशन प्रोग्राम के स्टार्ट करे, जेकर में हमिन क्लास 9, 10, 11, 12 कॉलेज गोइंग स्टूडेंट मन के हमें सम्मानित करत रही। तो उकर से देखे गेलक कि उनके सम्मानित जे करत रही उकर से हमें के काफ़ी कुछ मतलब बहुत अच्छा रिजल्ट मिलक शुरू होलक। तो उसने उसने करते करते हमिन देख ली कि गाँव में और भी और हमिन के कुछ काम करे पड़ी। तो इधर लेके हमिन के देख ली एजुकेशन के लेके हमिन गांव में शुरू कर ली पढ़ाई कर जैसन शाम के टाइम में। देखिए हमारे गांव में देख जाबे हले पढ़ाई कर कोनो कल्चर न थे, हर एक बगान में तो देख जाबे काले कि एक तो छोटका घर रहे, दो ठो तीन ठो रूम कर घर रहेला, उकर में एक ठो रूम में टीवी चलेला, दूसरा रूम में खाना पाकेल, तीसरा रूम खाली रहेल। तो टीवी ही नहीं चलत रही, हिने पढ़ाई नहीं होत रहे। तो उसन कह के हमिन एक ठो जगह देख ली और जगह में हमिन पढ़ाई शुरू कर ली। एक्चुअली में वहाँ पढ़ाई नहीं हो, पढ़ाई एक्चुअली में क्यों पढ़ाते रहे नहीं, एक दूसरे के पढ़ाल जाते रहे, वहाँ क्यों टीचर टाइप से नहीं रहे। तो जैसे क्लास 8 के स्टूडेंट क्लास 5 के पढ़ाई, क्लास 12 के स्टूडेंट क्लास 8 के पढ़ाई, इस टाइप से चलते रहे, एक दूसरे के हेल्प होते रहे। तो उसने करके हम इनकर ग्रुप तो बढ़ते गया, ऊपर से अच्छा रिजल्ट मिले शुरू होलक। तो हम इनके और आगे बढ़ाई के लेकिन सोच ली दूसरा दूसरा गाँव में भी यह चीज़ शुरू कर ली। तब उसमें करते करते एखन बहुत सारा हमर युवा मन जुड़ गए निकर संगे और एखन ये प्रयत्न परिवार इतना बड़का परिवार हो गया। और ये जे हम इनकर काइल जे प्रोग्राम होलक एक ठो एनुअल मीट कह के, इठो लगभग हम 3 साल से ये प्रोग्राम के करके आई। तो इकर से पहले विभिन्न विभिन्न छोटका छोटका जैसन प्रोग्राम करत रही। एनुअल मीट जैसे नहीं होत रहे, लेकिन छोटका छोटका प्रोग्राम होत रहे। हर एक बगान बगान में मीटिंग टाइप का डिस्कशन वगैरह करत रहे हम इन चीज़ के लेके। तो बस हुए से हम इनकर और जुड़ी हुए लग और एखन रास्ता संघर्ष चलते है कि चीज़ के लेके, एजुकेशन के लेके, हेल्थ के लेके। कभी कभी ओकर बाद में कम्युनिटी मोबिलाइज हो जाए, कम्युनिटी के किस तरह से स्ट्रेंथिंग करब, ओकर लेके हम इनकर बात वगैरह चलेला, एकर लेके काम करेला और बहुत सारा ऐसा टॉपिक लेके, वेरियस इन्वायरमेंट के लेके भी हम इनको सोचल काम करे के लागेला।